नमस्कार भैया लोग रउआ लोग के स्वागत बा और पर्सनल चैनल अभय एंटरटेनमेंट पर। तो आगे बानी लेके एगो जबरदस्त न्यूज़। तो चलिए भैया वीडियो के कर दिन लाइक और चैनल के अभी तक नहीं करे बानी सब्सक्राइब तो कर ली सब्सक्राइब। जी भैया आज रउआ लोग के सामने भोजपुरी हीरो के बारे में बताए कि कौन सा भोजपुरी हीरो के कौन सा हीरोइन से सबसे अच्छा दोस्ती बा, के अगर बेस्ट फ्रेंड हो सब हीरोइन सबसे कौन हीरो के बेस्ट अच्छा दोस्ती चलेला। तो ये बताए भैया, तो रउआ लोग के वीडियो के पूरा देखें। सबसे पहले जी हीरो के बारे में बात करें भैया, इनका नाम बा प्रमोद प्रेमी। रउआ लोग के बता दिया प्रमोद प्रेमी के गर्लफ्रेंड कहीं या फ्रेंड कहीं, रउआ लोग के बता दिया इनका जो गर्लफ्रेंड हुआ इनका नाम बा प्रियंका राय। रउआ लोग के बता दिया प्रियंका राय जी खुद कहलन कि प्रमोद प्रेमी जी हमारे बहुत ही अच्छे मित्र हुन, बहुत ही अच्छे दोस्त भी हमारे, बहुत ज़्यादा हमरा से प्यार करेलन, हमेशा हमरा के फिल्म में काम देवेलन, हमेशा हमरा के सपोर्ट करेलन। रउआ लोग के बता दिया प्रियंका राय पहले एक छोट मोट मॉडल रही भैया, लेकिन रउआ लोग के बता दिया प्रमोद प्रेमी जी उनका के एक्ट्रेस बना दिलन और बहुत सारा फिल्म में भी प्रमोद प्रेमी जी प्रियंका राय के अपन साथ काम करवालन। और आज प्रमोद प्रेमी और प्रियंका राय के जोड़ी बहुत ही अच्छा लगेला, बहुत ज़्यादा हिट भी हो चुकल बा। अब रउआ लोग के सामने बात करें भैया अरविंद अकेला, कल्लू और यामिनी सिंह जी के बारे में। रउआ लोग के बता दें भैया यामिनी सिंह जी और कल्लू जी के दोस्ती बहुत ही गहरा बा, बहुत ही अच्छा, दोनों में फ्रेंडशिप बा, दोनों एक दूसरे से बहुत ज़्यादा प्यार कर रहे हैं। रउआ लोग के बता दें भैया अभी अरविंद अकेला, कल्लू और यामिनी सिंह जी बैक टू बैक बहुत सारा फिल्म कर रहा बाड़न और ई दोनों की जोड़ी भी बहुत अच्छा लागेला। साथ में रउआ लोग के बता दें अभी दोनों के एक बहुत ही शानदार सुपरहिट फिल्म आ रहा बा, जो फिल्म के नाम बा विजेता। और साथ में दोनों बहुत सारा फिल्म भी कर रहा बाड़न अभी, और एक फिल्म कर रहा बाड़न दोनों, जी फिल्म के नाम बा टेढ़ी मेढ़ी प्रेम कहानी। रउआ लोग के बता दिया था अरविंद अकेला और यामिनी सिंह जी के जोड़े रउआ लोग के कैसन लागेला, रउआ लोग जरूर कमेंट करके बताएं। अब बात करें भैया रउआ लोग के सामने यश कुमार मिश्रा और अंजना सिंह के बारे में। रउआ लोग के बता दिया दोनों एक दूसरे से बहुत ज़्यादा प्यार करेलन और दोनों एक दूसरे के पति पत्नी भी होन। रउआ लोग के बता दिया दोनों एक दूसरे के साथ फिल्म भी करेलन और दोनों में बहुत ही अच्छा फ्रेंडशिप भी बा और दोनों की जोड़ी भी बहुत ज़्यादा हिट बा। लोग की अंजना सिंह और यश कुमार मिश्रा जी के जोड़ी भी बहुत ज़्यादा पसंद आवेला। अब बात करें भैया रोल के सामने प्रदीप पांडे चिंटू और निधि झा लुलिया के बारे में। रोल के बता दिया निधि झा और प्रदीप पांडे चिंटू के रोल के बता दिया जोड़ी बहुत ज़्यादा हिट बा, साथ में दोनों की दोस्ती भी बहुत अच्छा हिट बा, दोनों एक दूसरे से बहुत ज़्यादा प्यार भी करेलन। रोल के बता दिया प्रदीप पांडे चिंटू अपन हर फिल्म में निधि झा के काम देवेलन। रोल के बता दिया एक ना एक आइटम सॉन्ग हर फिल्म में प्रदीप पांडे चिंटू निधि झा लुलिया से करवावेलन और पहले ही दोनों की जोड़ी बहुत ज़्यादा हिट रहे और अभी भी दोनों के जोड़ी में बहुत सारा फिल्म रउआ लोग के देखे के मिली। तो रउआ लोग भी जरूर कमेंट करके बताएं भैया कि रउआ लोग के प्रदीप पांडे चिंटू और निधि झा के लुलिया के जोड़ी कैसन लागेला। अब बात करें भैया रउआ लोग के सामने अक्षय सिंह के बारे में। रउआ लोग के बता दिया पहले ही पवन सिंह जी से प्यार करत रहने, लेकिन रउआ लोग के बता दिया पवन सिंह जी से इनका ब्रेकअप हो चुकल बा और अभी इनका जो जोड़ी बा भैया रउआ लोग के बता दी रितेश पांडे जी के साथ चल रहा बा। और अक्षय सिंह अपन फेसबुक पे पोस्ट के ले रहन कि हम अपन बेस्ट फ्रेंड रितेश पांडे जी के बहुत ज़्यादा मिस कर रहा बाड़न। यानी रउआ लोग के बता दिया अभी रितेश पांडे और अक्षय सिंह जी दोनों एक दूसरे के बेस्ट फ्रेंड बन चुकल बाड़न और पवन सिंह जी के जोड़ी टूटला के बाद अभी रितेश पांडे जी और अक्षय सिंह जी के जोड़ी चल रहा बा। दोनों साथ में बहुत सारा फिल्म भी कर रहा बाड़न और रउआ लोग के बता दिया इन दिनों अभी दोनों एक फिल्म के शूटिंग कर रहा बाड़न, जो फिल्म के नाम बा डोली और डोली फिल्म में भी रउआ लोग के बता दिया अक्षय सिंह जी के साथ रितेश पांडे जी काम कर रहा बाड़न। अब बात करें भैया रउआ लोग के सामने रवि किशन जी के बारे में। रउआ लोग के बता दिया रवि किशन जी के प्यार मोहब्बत की बात कर जाए तो रवि किशन जी के जो प्यार रहलन उनका नाम रहे भैया नगमा। वैसे रउआ लोग के बता दिया दोनों में कब के ब्रेकअप हो चुकल बा और रउआ लोग के बता दिया इस स्टार्टिंग के रहे जब भोजपुरी इंडस्ट्री में रवि किशन जी बहुत ज़्यादा छाल रहलन। उस वक्त रवि किशन जी और नगमा के जोड़ी सुपर हिट रहे, दोनों एक से बढ़कर एक फिल्म भोजपुरी इंडस्ट्री में देते रहे और दोनों में रउआ लोग के बता दिया अफेयर भी चलत रहे, लेकिन रवि किशन जी के शादी हो गई भैया। और बाद रउआ लोग के बता दिया नगमा से ब्रेकअप हो गई रहे, लेकिन एक समय के नगमा और रवि किशन जी के जोड़ी सुपरहिट जोड़ी रहे। अब बात करें भैया रोल के सामने खेसारी लाल यादव के बारे में। अगर खेसारी लाल यादव के प्यार की बात कर जाए भैया तो काजल राघवानी जी रोल के बता दिया दोनों के दोस्ती बहुत ही अच्छा बाहर, दोनों एक दूसरे से बहुत ज़्यादा प्यार करेलन। रोल के बता दिया हमेशा दोनों एक दूसरे की मदद करेलन और बहुत ही ज़्यादा साथ में फिल्म भी करेलन। रोल के बता दिया अभी खेसारी लाल यादव जी हमेशा मदद करेलन काजल राघवानी के और काजल राघवानी जी भी हमेशा सपोर्ट करेलन खेसारी लाल यादव जी के। तो रोल के बता दिया दोनों की जोड़ी भी ज़्यादा सुपरहिट बा और साथ में दोनों की दोस्ती भी बहुत ज़्यादा गहरा बा, हर कदम में दोनों एक दूसरे के साथ रहेलन और साथ में हमेशा दोनों खुश रहेलन। अब बात करें भैया रउआ लोग के सामने निरुआ और अमरपाली दुबे के बारे में। रउआ लोग के बता दिया निरुआ के बेस्ट फ्रेंड के बात कर लिया भैया तो रउआ लोग के बता दी वो अमरपाली दुबे जीवन दोनों भी एक दूसरे के बहुत ज़्यादा चाहलन, दोनों एक दूसरे से बहुत ज़्यादा प्यार करेलन। रउआ लोग के बता दिया अमरपाली दुबे जी निरुआ जी के साथ ही फिल्म में आयल रहलन और दोनों साथ में बहुत सारा फिल्म कैल और साथ में जितना भी दोनों के फिल्म भइल एक भी फ्लॉप ना भइल भैया, सब सुपर डुपर हिट भइल और दोनों की जोड़ी बन गई भैया। साथ में ही जोड़ी इतिहास रच दिले रहे और बहुत सारा साथ में बहुत हिट फिल्म आयल। रउआ लोग के बता दिया निरुआ जी हमेशा अमरपाली दुबे जी के सपोर्ट करेलन और अमरपाली दुबे जी भी निरुआ जी के हमेशा सपोर्ट करेलन, हर चीज़ में भैया हमेशा साथ देवेलन।
अब बात करें भैया रउआ लोग के सामने भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी के बारे में। रउआ लोग के बता दिया पहले तो पवन सिंह जी अक्षा सिंह जी से प्यार करत रहलन, लेकिन दोनों के बीच ब्रेकअप हो गईल रहे। लेकिन रउआ लोग के बता दिया अगर अभी पवन सिंह जी के सबसे अच्छा दोस्ती कोई हीरोइन से बा तो हीरोइन के नाम बा भैया रउआ लोग के बता दी रानी चटर्जी। रउआ लोग के बता दिया पवन सिंह और रानी चटर्जी साथ में बहुत सारा भी फिल्म कर रहल बाड़न। साथ में रउआ लोग के बता दिया दोनों गाना भी साथ में कर रहल बाड़न। और पवन सिंह जी और रानी चटर्जी के भी जोड़ी फिर से बने जा रहल बा। पवन सिंह जी के अगर सबसे बेस्ट फ्रेंड कहल जाए तो रानी चटर्जी व्यवहार। रउआ लोग के बता दिया रानी चटर्जी और पवन सिंह जी दोनों के एक दूसरे के बहुत ज़्यादा पसंद करेलन, बहुत ज़्यादा चाहेलन और बहुत ज़्यादा सपोर्ट भी करेलन। और रानी चटर्जी भी हमेशा पवन सिंह जी के सपोर्ट करेनी। तो रउआ लोग नीचे जरूर कमेंट करके बताएं भैया कि रउआ लोग के सबसे अच्छा सबसे ज़्यादा खूबसूरत कौन हीरो के गर्लफ्रेंड या कौन हीरो के बेस्ट फ्रेंड लागल भैया। नीचे जरूर रउआ लोग कमेंट करके बताएं। और कोई हीरो के बारे में जानना चाहते हैं भैया तो हमारे फेसबुक पेज अभी एंटरटेनमेंट से जुड़ी पेज के लाइक करिए और पेज पे मैसेज करें। तो आज के वीडियो में बस इतना ही बात करें। हम रउआ सबसे फिर मिलब अपन दूसरा वीडियो के लेकर के, तब तक खातिर रउआ लोग अपन ख्याल रखें। जय हिंद जय भारत।